लागतारू सुघ कोथी से नहालू गजबे लागतारू सुघ गरम बा बाजार किनरम गरम बा बाजार किनरम भइल बा अंडरावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा देहिया दम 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 के जेने चलेलू ओने गम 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 के जानवा नियन देहिया दम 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 के जेने चलेलू ओने गम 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 के साचो के विधाता एक पिस बारे तोहके बनवले साचो के विधाता एक पिस बारे तोहके बनवले लीची रसदार देखी लीची रसदार देखी लपकल बाजवारावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा मंटू अनिल के गोरी बारा तोर सबलू बीतल जाता सीजन नाने वाहन करवलू मंटू अनिल के गोरी बारा तोर सबलू बीतल जाता सीजन नाने वाहन करवलू ठेला पकेला ना अपना कबोटू सजवलू ठेला पकेला ना अपना कबोटू सजवलू कैले बा पागल तोहार कैले बा पागल तोहार लाल काया नारावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा कोथी से नहालू गजबे लागतालू सुघ गरम बा बाजार किनरम गरम बा बाजार किनरम भइल बा अंडरावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा बताव कैसे बिकता तोहरो संतरावा।